मेरे तो फेर नस पे नस चढ़ गई दिखे, सीधा खड़ा नहीं होया जाता। अरे यार, तराजू ठीक करूं अर तेरी नस देखूं। अरे ओ कालू। हाँ जी। जा तू इस बहू को ले आ जाके, एक महीना हो लिया। इसका ब्याह नुई तो करा था, बहू आवेगी, दो टहल करेगी, पर उसकी माँ तो ना भेजने में आनाकानी करे जी। अरे मैं परहेज कर लूं, अभी जाऊंगा, तू चिंता ना करा माँ। अब का, कुछ चाय पानी बन गया कि नहीं? हाँ, आइयो भी खा के चले जाएगा। चाय बनानी तो जाऊं थी, खड़ी होई नस पे नस चढ़ गई, क्यूकर बना दूं चा? अरे भाई, चाय तो चाहेगी। अब मैं कह रहा, अब का कोडी कोडी बना ले। तमें दूसरों का दुख दर्द नहीं दिखता, अक बना ले कोडी कोडी चा, मेरे पे नहीं बनती चा। कोई बात नहीं माँ, मैं बना लूंगा चाय। तू बैठ कर जैल की मल्लम लगा ले, तू लोट जा। बेटा, मुझे कौन लोटन दे? देख ले, मुझे देख के हंस रे, अक नू कर री, आए मरगी, आए मरगी। मैंने लवली को फोन कर दिया और अब उसे लेके आऊंगा। भाई देख, हंसना तो बंद होने का नहीं। हंसना आदमी को ही तो दिया राम जी ने। अरे भैंस हंसती देखी किसी की? देख ले कालू, अब ये मुझे भैंस बतान लगे। अरे माँ, तू भी खामखा की बात ठावे। अरे भैंस की तो मिसाल दे रे, तुझे ना कह रे। ले भाई कालू, तराजू तो ठीक होगी। अरे ये तेरी माँ पता नहीं कद ठीक होगी। कालू, तू बहू ते मेरी बात करा दिए, ये तो हंसते रहेंगे नुई। अरे मेरी बात होगी, मैं बस जा रहा। अरे अकेला ना जाइए, अपने साथी को साथ ले जाइए। अजी मैं केला चला जाम्मा, अब मैं बालक ना रह रहा, और तुम चले जाओ दुकान पर को। अरे मैं तो जा ही रहा, दुकान पे जाऊंगा और कहाँ जाऊंगा, और तराजू ठीक हो ही गई। आजा, धोरे बैठ के बात करेंगे। और तू आवेगा तो 5 किलो घी लेता आइए। कौन है? तेरे दूर का चच्चा है, अभी थोड़ी देर में बात करेंगे। आने को कह रहा था। कौन? अरे वही तेरा जमाई कालू। यहाँ आके अपनी ऐसी तैसी मरवाएगा, मना कर दे। फिर मैंने तो कोई जवाब दिया नहीं। नू कह रहा था लेण आऊंगा, तैयार रहिए। आजा, आके दिखा, ना तेरी अकल ठिकाने लगाई। मुझे तो ऐसा लगे आवेगा जरूर वो। आ जान दे, तन्ने तो कुछ हामी भी ना भरी। मैं काहे को हामी भरूंगी। बस तू आ जान दे, सोले माथे बात नहीं करनी उससे। चुप क्यों है? मेरे आगे पीछे तो तू ही है, तेरे लिए ही तो मरूं मैं। माँ, मैं तेरी बात झूठी नहीं होने दूं, 70 कालू फिरे हैं। नू सोचा था घर जमाई रखूंगी, यो निकला माँ का गुलाम। इब का फोन पे भी नहीं बात करूं। मटकू, तेरे लिए चाय बना दूं, सुबह से चल रहा, भूख भी लग रही होगी। हार पण तो भी मानता नहीं, पर भूख ठाडी लग रही। लवली कहाँ गई? है तो यहीं, पर तेरी चाय तो मैं ही बनाऊंगी देवर। तेरी बात भी गजब है भाभी, तन्ने लवली का ब्याह भी कर लिया, पर हमें बुलाया नहीं। बुलाना भूल गई थी, उसका ब्याह हुआ ना हुआ बराबर ही, उसके तो भाग ही फूट गए। ऐसा क्या हो गया? सोली सोली बोल, लड़की के बारे में उल्टा सोला बोलना ठीक नहीं होता। के ठीक के गलत, एक अन्ने के आदमी नहीं मिले, लड़का एकदम निकम्मा, निकम्मा एकदम। निकम्मा? मैं समझा नहीं। जिसके लगे वो ही जाने, तू क्या समझेगा देवर? भाभी, कोई बात हो मैं बता, हम खड़े थारे लिए 24 घंटे। आने को कह रहा था कालू, उसे धमकाना और उल्टा भेजना। आ जान दे, मैं अपने आप देख लूंगा, मैं यही हूँ। चल देख लिए, इतना आराम कर ले। लवली अभी तो बच्ची है, लत्तों के भूत बत्तों से नहीं मानते। हाँ मम्मी, कह तो तू सही रही। ले, वो आ लिया नसेद। मम्मी राम राम। मम्मी राम राम। राम राम। अरे मम्मी को बताया नहीं था के तन्ने, मैं आ रहा? बता दिया था, पर नू बताओ, जो मन्ने कहा था वो पूरा हो गया के? लवली, किस तै न्यारा हो जाऊं, मेरे अलावा है कौन उनका? सुन रे कालू, लड़की बेच ना रखी और कदी यूं सोच रहा हो टुकड़े खान भेज रखी। आधी जमीन, आधा मकान इसके नाम करता हो तो यो जावेगी, अर नी तो जाने की नी। नमस्ते जी। नमस्ते भाई, मैं थारी बात सुनने का, लड़की अपना भला बुरा देख के जागी। अरे सुन बात, ये भी थारी, जमीन भी थारी, इसके नाम कर दो और ले जाओ। तम कौन हो जी? हमने तो तुम्हें देखा भी आज ही। यो लड़की का चच्चा है। तुझे तो कुछ दिखाई देता नहीं, हमें तो खूब दिखाई देवे। भाई मेहमान, जमीन लड़की के नाम करे तो बात कर, वरना। वरना? वरना के करोगे? वरना अपने घर चला जा, दहेज का मुकदमा ठोकूंगी, सारे खिंचे फिरोगे। घर आए की इज्जत तारो तुम। इज्जत कहीं मैं तार ली, बात भी ना करेंगे। एक बार सुन ले, चाहे 100 बार सुन ले, जाऊं नी तो जाऊं नी। तन्ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। मेहमान, इसे धमकाओ म्हारे आगे। म्हारे बाद में तो इसे मार ही दोगे। चल भाग यहाँ से। देखो जी, सात फेरे ले रखे, इसे लेके ही जाऊं मैं यहाँ से। चल, खड़ा हो यहाँ से, चल भाग यहाँ से। ओए, लिकड़ आ, पता नहीं के हो जाएगा। बड़ा बदतमीज है ये तो। देख लिया, बता कहाँ धक्का दे दूं लवली को? लड़के भतेरे, आदमी भतेरे, 20 लाख का मुकदमा कर दे, अपने आप फिरांगे। अरे कालू, सिर पर पट्टी बंध रही, कहीं मार पिटाई होगी के? ना जी, मार पिटाई तो नहीं, बस धक्का मुक्की हुई थी अर मैं दीवार से टकरा गा। कालू बेटे, जिस बात का डर था ना, वाई बात होकर रही अक नहीं हुई। नू कहूँ था मखा केला ना जाइए, पर केला ही गया। मार पिटाई किस ते हुई? पता नहीं जी, बस वो लवली चाचा बता रही थी अपना। अरे खराब आदमी के 100 चाचा ताऊ भाई बंधु बन जा। अरे बेटे, उन्हें तेरा बिल्कुल ख्याल नहीं। अजी नू कहण लगी उसकी माँ, जमीन लवली के नाम कर दे और न्यारा हो जा, जिब लेण आइए। अरे समझ गया, समझ गया, मैं तो समझ गया। तू पता नहीं कद को समझेगा। चल, या पट्टी खोल दे और खेत में चला जा। सांझ को बैठ के बात करेंगे। अरे करोड़ी है क्या भाई? करोड़ी, अरे कुछ बोल तो सही भाई। अरे आजा धर्मी, यहीं हूँ, आजा बैठ। कुछ ना धर्मी, कोई बात ना। अच्छा भाई, बात लकोवे मत, तेरी बात सारी समझूं मैं। बचपन तै बुढ़ापा आ गया, और दिखे रोटी खा और बात बता। भूख तो नाम को भी नहीं है धर्मी। तेरी भाभी आई थी रोटी लेके, मैंने कहा धर दे, और खाने का मन तो बिल्कुल नहीं है। भाई, वो तो मैं भी देख रहा, पर कुछ कारण तो होगा। भाई हूं मैं तेरा, कुछ तो बता। के बता दूं धर्मी, जी तो ऐसा करे जहर खा लूं, पर शान के बट्टा लग जाएगा। भाई, बट्टा क्यों लग जाएगा? हम हैं तेरे साथ। और पता तो चले, पेट की बात बाहर काढ़, जब ही तो कुछ हल निकलेगा। भाई, पहले तो रोटी खा, अन्न का निरादर नहीं करा करते। अरे खा लूंगा धर्मी, रोटी भी खा लूंगा। रोटी खाए बिना के काम चले? वो तेरी भाभी थोड़ा सा मट्ठा लेण गई। मट्ठा लेण गई, कोई बात नहीं, फेर खा ली रोटी। पर भाई, बात तो बता, क्या बात हुई? अरे धर्मी, पिछले महीने कालू का ब्याह करा था, और तू भी तो बरात में गया था, तुझे तो सारा पता। कालू लेण गया था और उसके भाई ने मना कर दिया। नू कहण लग्या, न्यारा हो जा, ले जा। अच्छा रे, ये तो जुलम ही कर दिया भाई। अरे धर्मी, ब्याह के कर लिया, our new तो घर का नाश हो जाएगा। वे नू कह रहे थे, लड़की के नाम घर अर धरती कर दो, आ तो लेण आइए, अना निंगे को पाना धर दिए। बता भाई, न्यू भी होया करे कहीं? हद पार कर दी भाई, इसका मतलब है माड़ा खानदान पल्ले पड़ गया है। धर्मी, नू ये रोटी गले तै तले नहीं उतरती। भाई, मैं ट्यूबवेल चलाण जा रहा, गया और आ रहा, और फिर आराम से बैठ के इसका समाधान ढूंढ। ठीक है भाई धर्मी, तू ट्यूबवेल चला आ और आ जा। भाई, भाभी मट्ठा लेके आण लग रही, तू रोटी खा लिए, ठीक है? और मैं गया और आया। ठीक है भाई। लो, रोटी खा लो। अरे, यो धर्मू बैठा था, के कहता? अरे, रोटी भी खा लूंगा। धर्मी पूछ रहा था, उदास क्यों बैठा? मैंने बता दिया, अब बहू के घर वालों ने बहू को भेजने तै मना कर दिया। फिर? की बोल्या धर्मी? बोलता के, नू कह रहा था, तम रोटी खा लो अर मैं ट्यूबवेल चलती करके आऊं अर बैठ के बात करेंगे अर समस्या का समाधान भी ढूंढेंगे। सही तो कह रहा था, तम रोटी खाओ पेट भर के। रही बहू की बात, वो भी चार आदमियों में बैठ के सुलझावेंगे, उसकी भी देखेंगे। अरे मेरी तो भूख ही खत्म होगी, मजा सा लगे, तन्ने भी रोटी नहीं खाई दिखती। चल तू भी खा ले इनमें तै। मेरी तो धरी रसोई में, अर मैं तो खा लूंगी, तम रोटी खा लो पेट भर के अर अपना काम धंधा देखो, दुकान पे चले जाओ। पर वो कालू कहाँ है? आज तो दिखाई ही नहीं दिया। दुखी तो वो भी बतेरा है, दर्द लको फिरे, अर जावेगा कहाँ, गया होगा खेत में। अकेला लड़का है, नू ब्याह करा था, दो रोटी हम भी सुख चैन तै खा लेंगे। पर मुझे ऐसा लगे, यो लड़का भी हाथ तै लिकड़ता दिखे। लड़का तो म्हारा है, वो हमें छोड़ के नहीं जाने का। और वो खप्पर भरनी आओ या मत आओ। अरे, आजकल के बालकों का बिल्कुल भरोसा नहीं। और सुन, तू बावली ना बने। उसने मेरा दूध पी रखा, सारी दुनिया बदल सके, मेरा कालू नहीं बदल सकता। और तम रोटी खा के खेत में चले जाइयो और वो वहीं पाओगा। अरे बैठी रो, बैठ जा। अरे बैठ के कदी दो बात म्हारे ते भी कर लिया कर। मेरा काम पड़ा। अरे जमाना इतना खराब आओगा, हमने तो सोची भी नहीं थी। आजकल के जागतू का कोई भरोसा नहीं है। हाँ, ठीक कह रही तू। धर्मी, आ जा भाई, आ जा। अरे भाई, आ तो गया मैं, पर एक बात बता भाई, तन्ने अब तक भी रोटी नहीं खाई है, कोई बात है? भाई, रोटी भी खा लूंगा मैं। दुख में कुछ बढ़िया नहीं लगता, और सब परमात्मा की देन है, अपने हाथ में के है, कुछ भी नहीं है। ठीक बात है जी। करोड़ीमल जी, मेरे एक बात दिमाग में आ रही, हम दोनों प्रधान जी के धोरे चलें, और देखो बात तो कहीं ना कहीं तो पता लग ही जा, और इससे पहले पता लगे हम दोनों जाके प्रधान जी को बात बता दें, कुछ ना कुछ तो हल निकलेगा ही फिर। या बात तो सही है धर्मी जी, बताना तो चाह, और चलेंगे बतावेंगे। अब या बात छोटी ना रही, गाम की इज्जत आबरू पे या बात आ गई, और बताना तो पड़ेगा। धर्मी, पर तेरी भाभी ठीक बात कह रही है। चल, हम और तू चलेंगे भाई, सरदार आदमी तो वो है ही। अरे भाई करोड़ी, उस बहू के बाप तो होगा? उसके बाप नहीं है, भाई है, और वो भी कम अकल का। औरत है और सिर पे कोई है नहीं। या तो बहुत बड़ी कमी है। औरत जात है, घूंघट काढ़ के कुछ भी कह दे। जी है तो है, ये हल तो सारी बातों के हुए हैं। अरे तू एक काम कर, धर्मी के लिए चाय बना दे और चाय पी के चले जाएंगे प्रधान जी के धोरे। ना भाई, तुझे चाय नहीं पीनी, मैं कौन सा पावणा हूँ, मैं तो घर का हूँ। और चलो दोनों भाई चलेंगे प्रधान जी के घर, आओ। हाँ चल। प्रधान जी, राम राम जी। राम राम जी, करोड़ी भाई, राम राम। धर्मी, बड़े दिनों में याद आई। आ, बैठ। अजी सोचा प्रधान जी से मिलके राम राम कर लेंगे और बस चले आए। अरे छुटकी, पानी लिया बेटा, और फिर चाय बनवा ला। आज तो इनके साथ चाय पीने का भी मौका मिलेगा। प्रधान जी, कुछ घर की प्राइवेट बात करनी। कहो, खैरियत तो है? हमका बहू ने आने तै साफ मना कर दिया। क्यों, ऐसी क्या बात हुई? अब बात तो ऐसी होगी प्रधान जी, हम पूरी नहीं कर सकते। बहू और उसकी माँ घर धरती नाम करवावे, बताओ। भाई करोड़ी, उसके बाप ते बात करेंगे। घर धरती नाम, उनकी मंशा ठीक नहीं। प्रधान जी, बाप ना है उसके, विधवा की बेटी है, कोई जिम्मेदार आदमी भी तो नहीं घर में उनके। भाई, 100 में तो 80 झगड़े इसी बात के हैं। कल ही चलेंगे, समझावेंगे, लावेंगे, और देखे बासी बात में कीड़े पड़ जाओ। प्रधान जी, उसकी माँ ने कालू के साथ धक्का मुक्की भी करी। ओहो, खराब खानदान में फंस गया, लंगता पाला पड़ गया। चल देखेंगे, कल चलेंगे और समझा बुझा के लाऊंगा। अजी प्रधान जी, तुम इस झगड़े को सुलझाओ। तुम तो रात दिन ऐसे फैसले करवाते रहो, इसे भी सुलझवाओ। भाई, बात मर्दों की हो तो जल्दी सुलझ जा। और देखे बीरबानी तो घूंघट काढ़ के आल पताल बोल रहे हैं। अर मका प्रधान जी, अर मका देख लो, अर ना तो घर बर्बाद हो जाएगा। भाई करोड़ी, चिंता ना करे, पूरा गांव तेरी साथ है और हम चलेंगे और सुलझवा के लावेंगे बहू को। करोड़ी भाई, चलो तैयारी करो तुम। अच्छा जी प्रधान जी, अब हम चलें। राम राम। राम राम जी। भाई करोड़ी, लड़का भी चले तो ज्यादा अच्छा रहेगा। हाँ, अब प्रधान जी, लड़के को भी ले चलेंगे। अच्छा, राम राम। अच्छा, राम राम जी। राम राम। अच्छा। बैठो जी। आ जाओ। और राम राम जी, आज चौधरण को भी राम राम जी। राम राम जी, राम राम। भाई, आप कौन हो? मैं चाचा हूँ जी लवली का। लंबरदारनी, थारे से दो बात करण आए। करो जी, दो नी चार बात करो। भाई, बात लंबरदारनी ते पूछी और बीच में बोल रहा तू, यो कौन सा तरीका ले रहा? बात तो मैं ही करूंगी प्रधान जी, बूझो क्या बूझना? चौधरण, सारा कुछ लवली का और कालू का ही है। करोड़ीमल से बंटवारा लेके भागेगी के? कुछ भी समझ लो, लवली आधा घर आधी जमीन नाम करवा के जागी, जब ही जागी। बताओ, इसमें के हरज है? सुन रही, तू फेर बीच में बोल पड़ा। चुप धरे रहिए, मेरी लंबरदारनी की बात है। चौधरण, मैं उस गांव का प्रधान हूँ। लवली बेहद खुश रहेगी उस घर में, या मेरी जिम्मेदारी है। प्रधान होके एक तरफ की तो बात करो ना, हमारी बात में क्या कमी है? चौधरण, शादी के बाद लड़की के घर का पानी भी नहीं पीते, और तम तो जमीन और घरों का बैनामा करवाने को कह रहे, और कालू के साथ हाथापाई करी। कहाँ है लड़की, उसे बुलाओ। वा तो रसोई में है, बात तो मैं ही करूंगी। यो तो उठ के भाग रहा था, ट्रॉली में टकरा गया। भाई करोड़ी, यहाँ तो बुरा फंस गए, कोई बात मानने वाला ही नहीं है। लड़की से दो बात करनी, बुलवा सको तो उसे बुलवा दो। लड़की तो इन तै भी आगे प्रधान जी। मैं सारी बात सुन ली थारी। मेरी माँ सही कह रही, आधी जमीन और घर मेरे नाम करते हो तो चलूं, नहीं तो जाती नहीं थारे साथ। अर मका सुन लिया, सुन लिया प्रधान जी, हम तो घर के हैं ना घाट के। अर मका पत्थर में सिर मारे तो कोई लाभ नहीं होता। चलो, उठ के चलो यहाँ तै। चौधरण, एक दिन बहुत पछताओगी, बहुत। चलो जी, चलते हैं। बैठो जी, चाय पानी तो पीते जाइयो। चाय पानी भाई तम ही पीते रहियो, हम चले। घर जमीन नाम करोगे तो भेजूंगी, अर नी भेजू नी। घर धरती तो हम भी नाम कर देंगे। ओए शराबी, भाग यहाँ तै। मेरा नाम बल्लू है, बल्लू, पिछाणती नहीं के? मका टल जा यहाँ तै, नहीं तो ढेर पिटेगा। किसी दिन अकेले को देखूं मैं, अकेले को। खाल तार लूंगी भुंडी सी गल के, टल जा यहाँ तै। चच्चे, इसे घर तै बाहर काढ दो। चलिए भाई, चल। पूजा, ए पूजा। आजा लवली, आजा, आजा बैठ। ए तन्ने शादी कर ली और हमें बताया भी नहीं। ए बस जल्दी जल्दी में भूल चूक होगी। और तेरा बन्ना कैसा है? ए क्या बन्ना, शादी तो होगी पर हम तो करके पछताए। ढेर बेकार आदमी है। ए क्या कह रही तू? ए ढेर लालची है, लड़का माँ बाप को गुलाम है। ए क्या बोक रही तू, न्यू भी कहा करे? मैं जो कह रही ठीक कह रही, तू समझती क्यों नहीं? बब्बू ने तो सब ठीक बतावे थे, फिर के बात होगी? माँ भी न्यू चाहवे थी और मैं भी न्यारी होना चाहूँ थी। हे राम, तू तो पागल हो रही। नाम लवली और काम तेरे दुश्मन के। ले, तू भी मुझे ही नाम धरा लगी। बब्बो, नाम धरण के काम करेगी तो नाम तो धरेंगे तुझे। आज तो मैं कह रही, कल को सारा गांव कहेगा। अच्छा सुन, मेरी भी तो सुन। सुना के सुनावेगी? माँ बाप तो उसके भी है, तू उनतै न्यारा करेगी उसे? और मेरी माँ का क्या होगा? तू उसका भी तो सोच। या बात तो तू अपने पति को कहती, वो उसका कुछ हल भी निकालता। गई तो तू है नी, बंटवारा करण बैठ गई। तो अपनी माँ को छोड़ दूं? देख लवली, शादी के बाद हक पति का हो, माँ का नहीं होता। याद राखिए, ना तो तू घर की रहने की, ना घाट की। हाँ, तो फिर मैं क्या करूं? जो लड़कियां करती आई, वही कर और अपने पति का साथ दे। देख बब्बो, पंचायत अर कोर्ट कचहरी के चक्कर में तो तेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। या बात तो मन्ने सोची ही नी थी। शांति तै बैठ के सोच समझ लिए, घर तेरा बिगड़ेगा, तेरी माँ का नी। ए पूजा, सही बताऊं के मेरी माँ का दिमाग गरम है। ए बावली, तू अपना दिमाग तो ठीक कर ले, माँ के चक्कर में तू अपना घर बिगाड़ेगी। ए पूजा, तन्ने तो मेरी आँख खोल दी। ना दुराणी, ना जिठाणी, ना नणंद, केल्ली राज करेगी। तेरे अभी बात समझ में नी आई। ए पूजा, मेरी तो अकल पर पत्थर पड़ गए थे। तन्ने तो मेरा जीवन बदल दिया। हाँ, याद आया, नू सुणा कोई शराबी भी आण बड़ा था घर में। हाँ, किसी दिन बाद में बताऊंगी या बात। वो बिना सहारे के औरत दूसरों की हवस का शिकार बणे। समझ इस बात को, तेरा सहारा तेरा पति है, तेरी माँ नी है। पूजा, मेरी सब समझ में आ गया, मैं सब समझ लिया। तन्ने मेरा जीवन बदल दिया बस। इब मैं चलूं। प्रधान जी, सलाम वालेकुम। जीते रहो। मुझे थारे ते दो बात करनी थी। हाँ, कहो, बैठ के बताना चाहो तो बैठ के बताओ। बेटी, कौन है तू? मैं लाला जी के बेटे कालू की बहू हूँ, लवली। मैं भेष बदल के नू आई, तम मुझे लेण गए थे, तो मुझे थारे ते दो बात करनी। बेटी, बात बता तू, के बात है? हम तुझे लेण गए थे, पर तू माननी नहीं थी। आप और पिताजी मुझे लेण गए थे, जब मेरी माँ की मति मारी गई थी, मैं उसकी बातों में आ गई थी। और आप प्रधान हो, आप मुझे दोबारा लेण आ जाओ, मैं आपके साथ आ जाऊंगी अब की बार। अच्छा, एक बात बता बेटी, तू करोड़ीमल के घरों क्यों नहीं गई? वहाँ मेरा कौन विश्वास करेगा? मन्ने अपनी कदर आप्पे खो दी। बेटी, तेरी माँ पर तेरा कोई भरोसा नहीं। इब तू कालू तै बात कर, वो तेरा पति है। नहीं प्रधान जी, इब के थारी बात नहीं गेरूं, अपनी माँ को छोड़ के थारी साथ आ जाऊंगी। इब तू अपने घरों चली जा, मैं वादा तो करता नहीं, दूसरे के घर की बात है, पर तेरी हिम्मत को देख के मैं पूरी कोशिश करूंगा। प्रधान जी, थारा भरोसा करके आई। ठीक है बेटी, इब तू घर जा। सुबह का भुल्ला शाम को अगर घर आ जाए तो उसे भुल्ला नहीं कहा जाता। जब जागे तभी सवेरा। मैं करोड़ी और कालू से बात करूंगा। बात नहीं, उन्हें लेके ही आऊंगा। प्रधान जी, आज मुझे बाप मिल गया। आजकल ऐसी लड़कियों की जरूरत है जो अच्छी बात के लिए मिसाल बनकर दूसरों के लिए भी मिसाल बन जा। ले कालू, रोटी खा ले, तेरे पापा को भी खिला दे। लो जी, रोटी खा लो। भाई, आ जाओ प्रधान जी, ठीक टाइम पे आए। आ जाओ, रोटी खा लो। प्रधान जी, आ जाओ, आ जाओ। ठीक टाइम पे आए, आ जाओ, रोटी खा लो। रोटी तो खा लेता लाला जी, पर इब भी घर रोटी खाया का, तम लो राम का नाम। प्रधान जी, आज तो रोटी खाणी पड़ेगी। दया, रोटी तो मैं खा लेता, पर मैं तो रोटी खाण का ब्योंत बनाण आया। दो रोटियों का ब्योंत तो अभी है प्रधान जी। भगवान की अर थारी अभी तो कृपा है हमारे ऊपर। भाई लाला जी, कल को बहू लवली को लेण चलेंगे, मैं तो न्यूं ही बताण आया था। लवली को? लवली को कौन ल्या सके प्रधान जी? अरे, हम ल्यावांगे, कालू बेटा ल्यावेगा। कालू? देखो जी, मैं तो किसी कीमत पे जाने का नहीं, उसे वहां से लाने का नहीं। हमने तो सब्र कर लिया प्रधान जी। मैं थारा दर्द समझूं, बखत बदलते देर ना लगती। मैं थारे साथ हूँ, चलो। प्रधान जी, थारे साथ तो हम झेरे में भी कूदने के लिए तैयार हैं। तो बस, कल को चलेंगे और बहू को लेके आवेंगे, या मेरी गारंटी। तैयार हो के बैठक पे आ जाइयो, इब मैं चलूं। माँ, मैं चाय नाश्ता ला रहा। अरे, तेरे पिताजी को और प्रधान जी को आ जान दे। अरे, वे बाद में आ जाएंगे, पहले तम दोनों माँ जीम लेती तो देवता भी परसन हो जाएंगे। बेटा, आ जान दो, प्रधान जी को भी आ जान दो। अरे, हम तो आ लिए। अरे, पीछे रहने वाले तो हम हैं नहीं। आज तो ऐसा लग रहा घर में खुशियां बरस रही। प्रधान जी, गरम गरम लड्डू खाओ। सदा खुश रहो बेटी। आपकी दया तै सब कुछ ठीक हो गया। बेटी, दया तो करोड़ीमल की है। और या बात भी ठीक है प्रधान जी। प्रधान जी, मेरे दो पिताजी, दो माताजी और हम दोनों बच्चे थारे कैसे लगे? क्यों करोड़ी, तू दो दो ना समझ लिए। मैं तो हंसता होया परिवार देख कर बड़ा खुश हुआ। प्रधान जी, तुम्हारी समझदारी से घर टूटने से बच गया। बेटी बहू और बहू बेटी में कोई फर्क नहीं होता। प्रधान जी, तम इस गांव के देवता हो, चारों तरफ थारी बड़ाई करै है गांव। बेटी, प्रधान जी ने तेरी बहादुरी की बात बताई मुझे। आज मुझे ये महसूस हुआ कि मेरे घर में लक्ष्मी और सरस्वती दोनों का वास है।